संगवारी हो, जय जोहार, जय सिया राम। आप मन के स्वागत हे हमर चैनल हमर चिन्हारी कलाकार संगवारी में। त संगवारी हो, आज हमन आए हवन रायपुर अकार मेला म। त कोनो भी राज्य के पहचान ओकर रहन-सहन, रीति-रिवाज, बोली-भाखा और लोक संगीत से होथे। इही सब ला आप ला देखाए बर आज हमन आए हवन अकार मेला। ये अकार छत्तीसगढ़ शासन के द्वारा हर साल आयोजित करे जाथे, जेमा हमर छत्तीसगढ़ी लोक विधा, नाचा, भरथरी, छत्तीसगढ़ी लोक वाद्य अउ हस्तशिल्प के प्रशिक्षण रखे जाथे, जिहां छोटे-छोटे लइका मन से लेके युवा लइका मन ह अउ वयस्क मन तक आथे अउ इहां प्रशिक्षण प्राप्त करथे। और यहाँ संस्कृति विभाग के द्वारा बहुत ही सुंदर प्रशस्ति पत्र तको प्रदान करे जाथे। त हमर वीडियो म बने रहव संगवारी हो, हमन आप मन ला देखाबो अकार मेला। आवव, चलथन अंदर। और जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, वो सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा लाइक करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। संगवारी हो, ये अकार आयोजित होए हवय महंत घासीदास संग्रहालय में। त आप मन ला आवव, हमन अकार देखाथन और इहाँ बहुत से प्रकार के विधा सिखाए जाथे, तेकर झलकियाँ आप मन ला दिखाथन। जैसे कि यहाँ सबसे पहली शुरुआत में बने हवय नाटक, जहाँ पे आप मन ला नाटक सिखाए जाथे। अउ अभी तो बच्चा मन आए नहीं हे, जब यहाँ आथे तो खड़े होए के जगह नहीं रहय, अउ ये पूरा भर जाथे। और यहाँ हिंदी नाटक तको सिखाए जाथे, और सबसे ज्यादा प्राथमिकता से छत्तीसगढ़ी नाटक सिखाए जाथे, जेन हमर छत्तीसगढ़ के कला ला आगे बढ़ाए बर आकार में बहुत सुंदर व्यवस्था करे गे हवय। त आवव, आप मन ला देखाथन हमन ह अकार, जिहाँ बहुत से विधा हवय। जिहाँ आप मन देखत हव, बहुत सुंदर सुंदर स्टॉल लगे हवय। त शुरुआत हमन यहाँ से करबो, हमर कार्यालय से, जिहाँ आप मन देख सकत हव, अगर आप मन ला यहाँ पे कोई भी हस्तशिल्प में, कोई भी नाटक में, कोई भी गायन या भरथरी में आप मन ला प्रवेश लेना हे, तो सबसे पहले यहाँ कार्यालय हवय और कार्यालय में आप मन ला पंजीयन कराए लगही, जिहाँ के पंजीयन शुल्क मात्र 200 रुपये हे। प्रत्येक विधा के पंजीयन शुल्क 200 रुपये हे। तो आप मन यहाँ पे पंजीयन करा सकथव और यहाँ पे आप मन ह अकार के फायदा उठा सकथव। तो जैसे कि हमन आप मन ला बताए हन कि यहाँ बहुत सुंदर सुंदर स्टॉल लगे हे, तो यहाँ पे पहला स्टॉल हे सैंड आर्ट के। जैसे कि आप मन देख सकथव सैंड आर्ट, जिहाँ रेत से यहाँ पे कला सिखाए जाथे, जो हाथ के द्वारा करे जाथे और बहुत ही सुंदर हस्तशिल्प यहाँ पे दिखाए जाथे। तो जैसे कि आप मन ला हमन दिखात हन, सैंड आर्ट के अंदर इतना सुंदर सुंदर यहाँ पे पेंटिंग बनाए जाथे, जो बिल्कुल सैंड से बने हुए होथे। आप मन देख सकत हव, जैसे कि देखत हव, ये आर्ट बहुत ही सुंदर आर्ट है, ये सैंड आर्ट है, ये कैनवास पेंटिंग है। जी हाँ, ये कैनवास पेंटिंग है। और जो सैंड आर्ट यहाँ पे आही, वो ह अभी थोड़ा देर बाद यहाँ पे आप मन ला दिखाया जाही, जब बच्चा मन आही तब। ये कैनवास पेंटिंग है। तो जैसे कि आप मन देख सकथव, अगला स्टॉल हवय हमर वाद्य यंत्र सिखाए के, बनाए के। यहाँ बहुत सुंदर स्टॉल लगे हवय, जेन हमर आदरणीय श्री रिखी जलक्षत्री जी के द्वारा संचालित हे, जेन म आप मन देख सकत हव कि यहाँ पे छोटे-छोटे बच्चा भी हे, वयस्क भी हे, जेन मन अतेक सुंदर यहाँ पे वाद्य यंत्र के निर्माण भी करत हे, ओला बजाए बर भी सीखत हे और हमर छत्तीसगढ़ी सभ्यता संस्कृति ला संजोए के रखे बर बहुत ही सुंदर उदीम करत हवय। एकर लिए हमर रिखी जलक्षत्री जी ला बहुत बहुत धन्यवाद, जेन छोटे से छोटे वाद्य यंत्र ला हमर लइका मन ला बजाए बर सिखावत हे, यहाँ तक कि बनाए बर भी सिखावत हे। रिखी जलक्षत्री जी के अपन ही एक अलग नाम हेवय, जेन ह बहुत अत्यधिक, बहुत ही ज्यादा संख्या में वाद्य यंत्र के संकलन करे हे, जो पूर्ण रूप से छत्तीसगढ़ी संकलन हरे। त आओ, आप One, two, three, four. तो संगवारी हो, अगला स्टॉल हे छत्तीसगढ़ी ज्वेलरी और ट्राइबल वुडन आर्ट। जी हाँ, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर संस्कृति, रुपया माला, छत्तीसगढ़ी जो हमन वेशभूषा पहिनथन, ओकर बारे में यहाँ पे बनाए बर सिखायल जाथे। जैसे कि आप देख सकत हो, मैं छत्तीसगढ़ी वेशभूषा में रुपया धारण करे हूँ। इसने यहाँ पे बहुत सुंदर सुंदर रुपया बनाए जाथे अउ अन्य छत्तीसगढ़ी जे कौड़ी से बनाए जाथे, वो सब चीज यहाँ पे छत्तीसगढ़ी ज्वेलरी यहाँ पे बनाए जाथे। त आओ संगवारी हो, हमन यहाँ आप मन ला जो छत्तीसगढ़ी ज्वेलरी सिखाथे, वो मैडम से बात कराथन। तो संगवारी हो, हमन आप मन ल मिलाय ल जाथन ये छत्तीसगढ़ी वेशभूषा ज्वेलरी जो यहाँ बनाथे, जो गुरु हरे यहाँ के, जे लइका मन ल सिखाथे, डॉक्टर शुभा मिश्रा जी। जय जोहार दीदी। जय जोहार आप सब झन ला। तो आप मन यहाँ बच्चा मन ला का का सिखाथव? यहाँ जैसे कि आप मन हमर टैगलाइन देखत हो, छत्तीसगढ़ी वुडन ट्राइबल आर्ट और छत्तीसगढ़ी ज्वेलरी यहाँ मैं लइका मन ला सिखात हों। पाछू बछर भी हमन सिखाए रहेन, जेमा जूट ज्वेलरी हमन शामिल करे रहेन। अउ ए दरी थोड़ा अलग कॉन्सेप्ट लाने हन, काबर कि अतना अकन हमर छत्तीसगढ़ में कार्यक्रम होथे, जेमा हमन ला छत्तीसगढ़ी गहना के बहुत जरूरत पड़थे, त हमन किराया में लाथन या कखरो से मंगथन। त मैं ये सोचेंव कि हर लइका मन ला काबर कि छत्तीसगढ़ी गहना सिखा देथन, तो ए का हे, जैसे एक लइका अभी बनाए हे, त ओला कैसे रोजगार मिलही? छत्तीसगढ़ी गहना बना लिस, अउ एक एक ठीक रख लिस सूता। अब वो अपन घर के आगू में लिख सकत हे कि यहाँ छत्तीसगढ़ी गहना किराए से दिया जाता है। तो और सबले बड़का बात जेन हे, जेन मोला बहुत गर्व के जेन बात हे मोर बर एक गुरु के रूप म, यहाँ जतना लइका, जैसे 65 विद्यार्थी ए बछर रिहिस हे मोर छत्तीसगढ़ी ज्वेलरी अउ छत्तीसगढ़ी ट्राइबल आर्ट म, त 65 में से कम से कम 25 मोर यहाँ के जतना मोर शिष्य मन हे, ओमन ला तुरंत रोजगार मिले हे। जैसे कि आप मन भी मोर स्टूडेंट हो, देखत हो यहाँ, तो तुरंत रोजगार मिलत हे, यहाँ बनात हे अउ बनात बनात ही बिकत जात हे, तो ये बड़का खुशी के बात हे। त आप मन ह ये छत्तीसगढ़ी ज्वेलरी बनाए बर कब से शुरू करे हव? ये तो ऐसे है कि ये देख देख के वो चीज़ आवत गिस, मैं सीखे कहूँ से नहीं हों, अपन आप ले ये माँ दुर्गा के कृपा ले हे। अउ पाछू 3 बछर ले मैं ये काम करत जात हूँ, अउ धीरे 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 नवा नवा चीज़ अपन आप आवत जाथे। कैसे आवत जाथे, महू ला नहीं पता, बस माँ दुर्गा के कृपा हवय। त आप मन अभी सुनत रहे हो डॉक्टर शुभा मिश्रा जी ला, जेन हमर छत्तीसगढ़ी जो वेशभूषा हे, छत्तीसगढ़ी जो ज्वेलरी हे, ओला आगे बढ़ाए बर बहुत मेहनत करत हे। त संगवारी हो, आपो मन आओ और यहाँ पे आके यहाँ मेला के आनंद लव। त आवो, आप मन ला छत्तीसगढ़ी ज्वेलरी के एक झलक दिखाथन। ज्वेलरी। तो संगवारी हो, अगला स्टॉल हे रजवार के। तो जिसे आप मन देख सकत हो, रजवार हमर छत्तीसगढ़ के एक बहुत प्रसिद्ध हस्तशिल्प कला हरे, जेन ला बच्चा मन बनात हे, यहाँ पे वयस्क मन भी बनात हे, युवा मन भी बनात हे। त आओ, आप मन ला दिखाथन हमन ह बहुत सुंदर हमर छत्तीसगढ़ के हस्तशिल्प रजवार। देखो संगवारी हो, बहुत ही रंग बिरंग हवय, बच्चा मन के द्वारा इतना सुंदर कलाकृति करे जावत हवय। त आप मन भी देखव, यहाँ छत्तीसगढ़ के जो सभ्यता हे, जो संस्कृति हे, ओला आगे बढ़ाए बर हमर संस्कृति विभाग बहुत प्रयास करत हे और हर साल, हर बछर यहाँ आकार के आयोजन करथे। पाछू बछर भी करे रिहिस हवय, जेमे अउ बहुत से हस्तशिल्प गुरु ला बलाए रिहिस हे। ए दरी यहाँ पे स्थान मिले हे रजवार ला। त आप मन देख सकथव, कतेक सुंदर कलाकृति हे, छोटे-छोटे बच्चा मन के द्वारा, वयस्क मन के द्वारा, युवा मन के द्वारा। संगवारी हो, हमर अगला स्टॉल हवय ढोकरा शिल्प, जिसे कि आप मन देखत हव, यहाँ ये भी एक हस्तशिल्प कला है, जेन ला बहुत ही मेहनत से बनाए जाथे। त आवव, आप मन ला दिखाथन कि ये हस्तकला, ये हस्तशिल्प कइसे बनाए जाथे अउ ये डोकरा शिल्प का होथे। जइसे कि आप मन देख सकत हव, यहाँ विद्यार्थी मन बहुत ज्यादा मेहनत करत हे अउ अपन अथक प्रयास से बहुत सुंदर शिल्प बनावत हे। जइसे कि देख सकत हव आप मन, यहाँ पे आग जलाए के बाद मिट्टी से बना के ओला पकाए जावत हवय। एमे बहुत से मेहनत लगत हवय अउ विद्यार्थी मन ह बहुत मेहनत करके ये शिल्प ला बनात हे अउ अंत में एकर परिणाम निकलथे, जेन ला आप मन ला थोड़ा देर बाद हमन दिखाबो। आप मन देख सकत हव, कतेक सुंदर लइका मन के, यहाँ पढ़त विद्यार्थी मन के मेहनत ए ह। हर कार्य करे बर मेहनत के आवश्यकता होथे। बिल्कुल वैसे ही यहाँ पे मेहनत से इतना सुंदर सुंदर हस्तशिल्प बनाए जावत हवय। एला पहली आग जलाए जाथे, ओकर से पकाए जाथे। पकाए के बाद ये जो निकले हे, यही हरे हमन, इसी को बोलते हैं ना? हाँ, यही हरे डोकरा शिल्प, जइसे कि आप मन देखत हव। एमे बहुत मेहनत करे लगथे। ये बहुत गरम भी हवय। अभी बच्चा मन देखो, चिमटा से पकड़त हवय, अभी ओला हाथ नहीं लगा सकत हे। एकर बाद एला का करहू, कइसे करके बनाहू? इसके बाद इसको छीलेंगे ऐसे, है ना, उससे मिट्टी टूटेगी। हाँ। फिर वो शेप निकल के आएगा जो हमने स्ट्रक्चर मोम से तैयार किया था। अच्छा। वो तो एकर अंदर मोम हवय? नहीं, मोम नहीं, पीतल। पीतल, ये जो फनल है, उसके अंदर से पीतल जो है वो अंदर चले गया है वो। अच्छा। मतलब मोम के ओमे आकार रहिथे, ओमे आप मन पीतल के डालथव। हाँ, अंदर जाए के बाद। नहीं, डायरेक्ट मोम के बाद हमने वो नहीं किया है। हाँ। तीन परत मिट्टी की जाती है, वो भी मिट्टी। ये एक्चुअली सारी चीज़ें जो है वो नेचुरल चीज़ों से बनी हुई है। ये इसका एक सबसे बड़ा इम्पोर्टेंट मैंने देखा, जो मैंने सीखा कि सारी चीज़ें, मिट्टी देखिए आपका प्राकृतिक चीज़ है, सारी माइंस से रिलेटेड ही है। और उसके अलावा हनी बी वैक्स जो भी है, वो भी ऐसे वैक्स नहीं है वो नॉर्मल। ये जो हनी बी होते हैं, मधुमक्खी के छाते से जो निकला हुआ रहता है, वो वैक्स से उसका स्ट्रक्चर, उसके धागे निकलते हैं, रेशे निकलते हैं। हाँ। उससे फिर शेपिंग दी जाती है। जइसे कि आप मन देखत हव, ये शिल्प में बहुत ज्यादा मेहनत हवय। मधुमक्खी के छत्ता से जो मोम निकलथे, ओला यहाँ पे आकार दिए जाथे। फिर तीन प्रकार के मिट्टी के परत चढ़ाए जाथे। ओकर बाद एमे पीतल के जो तरल पदार्थ हे, पीतल ला तरल करके ओला एमे डाले जाथे, ओकर बाद ये अपन आकार लेथे। इही हरे हमर आकार मेला के बहुत बड़े उद्देश्य कि यहाँ आकार दिए जाथे डोकरा शिल्प ला। सबसे पहले ये 4500 साल पुराना हस्तशिल्प कला हे, जेन ला आज हमर छत्तीसगढ़ शासन आकार के माध्यम से जीवित रखत हे अउ ओला आकार देवत हे हमर विद्यार्थी मन के हाथ से। आगे के स्टॉल आप मन ला दिखाथन, हमर संग बने रहो। त संगवारी हो, हमन हवन आकार उत्सव के सभागार के बाहर, जिहाँ होवत हे डंडा नृत्य, लोक नृत्य, लोकगीत संगीत सिखाए जाथे। त आवो हमन ह एमे प्रतिभागी लइका मन से बात करथन अउ ओमन का का सीखत हवय अउ का का ओमन ह यहाँ पे ए करिस हे, तेन ला हमन बात करबो। जय जोहार दीदी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार। आप मन यहाँ का का सीखत हव? सबसे पहली सबो झन ला जोहार छत्तीसगढ़। अउ हमन ह छत्तीसगढ़ शासन के द्वारा हर साल के जैसे आकार मेला लगत हे, वैसने इहू साल लगे हे। पउर साल में ह भरथरी सीखे रहे हव हमर गुरु माता रेखा जलक्षत्री दीदी के द्वारा। अउ ए साल में ह लोकगीत सीखत हव हमर दीदी रमा दत्त जोशी दीदी के। के दिन होगे दीदी आप मन ला सीखत? हमन ला ये 14 दिन हो गए, कल 15 दिन हो जाही। और बहुत सुंदर हमन ला दीदी ह सिखावत हे। सबसे पहली महतारी वंदना करथन हमन ह अरपा पैरी के धार में, ओकर बाद में सुआ नृत्य है, डंडा नृत्य है, जस गीत है, और जतिक हमर छत्तीसगढ़ के संस्कृति है, हमर जो पहचान है, जो हमर धरोहर है, ओला आगू लाए बर हमर युवा पीढ़ी मन ह बढ़ चढ़ के हिस्सा ले हे। और साथे साथ में छत्तीसगढ़ शासन ला बहुत बहुत धन्यवाद कहूँ कि ऐसन आयोजन हमेशा बार बार करना चाहिए और रायपुरे में नहीं, राजधानी में नहीं, हर जिला में होना चाहिए, ताकि हर जिला के कलाकार, जो भाई बहिनी हे, जेकर अंदर कला सीखे के अंदर से भावना हे, वो हर विधा ला वहाँ पे सिखाना चाहिए और हर लइका मन ह ओला सीख के अपन संस्कृति ला आगू बढ़ाए। त जैसे कि आप मन देखे हो, यहाँ हर वर्ष आकार मेला लगथे और बहुत सुंदर यहाँ पे आयोजन हे। त आवो हमन यहाँ पे सर जी से बात करथन। जय जोहार सर जी। जय जोहार संगवारी हो, आप मन ला सबो झन ला जय जोहार, मया दुलार। त यहाँ का का शिक्षा दे जाथे, का का चीज के प्रशिक्षण होवत हे? यहाँ नाटक होत हे, साथ में मृदा कला होत हे, मिट्टी के, और गीत संगीत, लोक कला और वाद्य यंत्र, ये सब के प्रशिक्षण मिलत हवे। जेमे हमर छोटे से लेकर के बड़े आयु उम्र के लइका मन ह सब अपन कला के प्रदर्शन करत हवे और सीखत हे। और ये मन ला हमर गुरु, एक गुरु हे, ओकर द्वारा सिखाए जात हे, जो बहुत अच्छा हे आकार प्रशिक्षण हे। और ये संस्कृति विभाग छत्तीसगढ़ शासन के बहुत अच्छा सराहनीय योजना हे, जो हर साल ग्रीष्म अवकाश में लइका मन के अवकाश के समय में और बड़े बूढ़े सब ला सिखाए जाथे। बहुत अच्छा आनंद आवत हवे। तो मैं यही कहूँ कि आप सबो झन भी आने वाला समय में एकर ग्रहण करो शिक्षा ला और अपन आगे बढ़ो। अपन जो कला, कला ही संस्कृति है, है ना? कला ही जीवन है। तो कला के माध्यम हाँ, ये बहुत ही अच्छा सराहनीय प्रयास है और ये बच्चों की कला को निखारने का बहुत ही सराहनीय प्रयास किया जा रहा है और इसके लिए जो प्रयास कर रहे हैं उनको मैं बहुत बहुत धन्यवाद दूंगी। तो जैसे कि आप मन देखत हो कि यहाँ आकार मेला में हमर लोक संस्कृति, हमर परंपरा ला संजोए के बहुत बड़े काम करत हे। त मैं संस्कृति विभाग से ये अपील करहूँ कि रायपुर जिला के साथ साथ अन्य जगह में भी एकर आयोजन करे जाए, ताकि अन्य जिला के बच्चा मन, जो मन बाहर से आके यहाँ रही के सीखत हे, ओ मन अपन जिला में एकर जो है सुविधा ला प्राप्त करे। त आप मन भी हमर साथ बने रहो और कल हमन आप मन ला आगे के आकार मेला के दृश्य दिखाबो। त हमर चैनल ला ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। हमर बीच में जाने माने गायिका आदरणीय दीदी सावित्री कहार जी उपस्थित हवय, त आवा उकर मन से गोठ बात करथन। जय जोहार दीदी। जोहार जोहार बहिनी। त इहाँ का का सिखावत हे और आप मन इहाँ कब से आवत हव? मैं हा तो ज्यादा नहीं आऊँ, लेकिन हमर आदरणीय का बोलथे रमा जोशी दीदी हे, जेन ह हमर लोक विधा ल लेके डंडा नृत्य, सुआ नृत्य अउ का कथे जंवारा गीत, ये सबो ल अच्छा से शिक्षा देवत हे हमर रमा दीदी ह। अउ लइका मन भरपूर आनंद लेके मस्त सीखत हे। अउ महूँ ये दे बइठे बर आथों तो महूँ ल बहुत मजा आथे गदगद ले। अउ अच्छा ही लगत हे। तो आप मन के हिसाब से आकार मेला हमेशा होना चाहिए कि कैसे? हाँ, ये तो होना ही चाहिए भाई, काबर कि हमर छत्तीसगढ़ के सबो संस्कृति ला इहाँ सिखोवत हे हमर विभाग ह। तो मैं हमेशा चाहूँ कि हमेशा ही होना चाहिए और हमर जो आवत हे लइका मन ला, वो मन ला ये प्रशिक्षण हमेशा ही मिलना चाहिए। तो जैसे कि आप मन देखत हो, इहाँ अतेक सुंदर गायन, नृत्य सिखाए जाथे और हमर मन के बीच में